दोस्तों साथियों सिंध वासियों जी सिंध जी लतीफ़ ये मुंहिंजी शाइरी आहे जेका सिंध जे नाव ते लिखी आहे। सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े जित रबर रज़न बणिजी पिया, जित पंहिंजा दुश्मन बणिजी पिया, जित ॻोड़ा ॻोड़ा नेण ॾिसो, जित गल गल ॻोड़ा वेण ॿुधो, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े। जित कंहिंजी कुक न कोई ॿुधे, जित वाटुनि ते इंसान कुसे, जित मज़लूमनि में माठि हुजे, जित ॾाढो गाभो राज ॾिसो, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े। जित शाइर ज़ाती शेर चवनि, जित शाइर ज़ाती शेर चवनि, जित ॾुखड़ा सारंग वांगे वसनि, जित जोगी मारू रोज़ ॾकनि, जित नेक खणी अहसास ॾकनि, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े, सा सिंध थी भोगे मुंहिंजी ड़े। ही ॿियो आहे नज़म, हुनजो आहे त निभाए वञूं था। उनवान अथसि वॾेरनि जा जहिड़ा ऐं हारियुनि जूं दाऊं, वॾेरनि जा जहिड़ा ऐं हारियुनि जूं दाऊं, ग़रीबनि ते मारो अमीरनि जो हूंदो। हक़नि लाइ विढ़ंदा ऐं मरंदा हज़ारे, सवें वेंदा ईंदा हज़ारे। सितारनि जूं साॻियूं ज़मीं ते निगाहूं, सितारनि जूं साॻी ज़मीं ते निगाहूं, दुखी बूह वासियुनि जूं साॻी पुकारूं। वीरान मरण ते छायल उदासी, ख़ुदा जी अज़ल खां उहा ई ख़ामोशी। वीरान मन ते छायल उदासी, ख़ुदा जी अज़ल खां उहा ई ख़ामोशी। ही ज़ुल्मतुनि जूं राहूं न वीरान थींदियूं, तिन्ही जे अॻियां बागलूं रोज़ ईंदियूं। उहो वक़्तु ऐं वक़्त वारा पिया रहंदा, उहो वक़्तु ऐं वक़्त वारा पिया रहंदा, मगर पाण शायदि न हूंदासीं प्यारा। उहो वक़्तु ऐं वक़्त वारा पिया रहंदा, मगर पाण शायदि न हूंदासीं प्यारा। असांजे मरण सां न संसार मरंदो, न किरदार मरंदो, न ई प्यार मरंदो। ज़मानो रहियो आहे हमेशह पियो रहंदो। असांजे सफ़र खे को सारे न सारे, असांजे सफ़र खे को सारे न सारे, असांखे भले को पुकारे न सारे। असां वेल पंहिंजी वॼाए वञूं था, असां नींहुं पंहिंजो निभाए वञूं था। असां वेल पंहिंजी वॼाए वञूं था, असां नींहुं पंहिंजो निभाए वञूं था।